जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमार ब्लॉग वीडियो में स्वागत है संगवारी मन ला। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करथन संगवारी हो, आप मन भी स्वस्थ हो, मस्त हो, हमन कुशल मंगल संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हा अभी, चलो आज की ब्लॉग ला स्टार्ट करथन संगवारी हो। तो चलथन किचन तरफ। तो संगवारी हो, मैं हा गैस ऑन करके आ रही। तो ए रखे हूँ कढ़ाई, कढ़ाई रखे हूँ संगवारी हो, मगर तेल नहीं डाले हूँ अभी। तो संगवारी हो, चलथन, एमा तेल डाल देथन। ए तरफ हे तेल डाले डब्बा। तो संगवारी हो, एमा डालथन तेल। तो संगवारी हो, तेल डाल रहे गरम करे बर। अब एमा बनाबो संगवारी हो हमन हा। तो संगवारी हो, पहली बतात हूँ, मैं हा तैयारी कर रही हूँ, एदे तरफ रखे हूँ प्लेट मा मिर्ची अउ साथ मा प्याज। तो संगवारी हो, एदे अभी तो गरम नहीं होही। अउ रखे संगवारी हो, देती एदे मैं पठेरा रखे हूँ बाल्टी में बोर के संगवारी हो धनिया। एला काबर रखे हूँ संगवारी हो, एह ना अइला जाथे, ओखर वजह से ना मैं बाल्टी में बोर के रख दी हूँ। तो संगवारी हो, अभी तेल के आत ले धनिया चल टोलथन, तो बने रहो ब्लॉग मा। तो संगवारी हो, हमर मन के अभी धनिया टोरई चालू ही संगवारी हो। तो चलथन, धनिया टूट गई। तो संगवारी हो, मोर तेल हो गई गरम, कलछुल ए तरफ ही एमा डाल देथन हल्का से जीरा। तो संगवारी हो, जीरा डाल दें, फिर डाल देथन एदे फोरन एदे। तो संगवारी हो, एमा पौले हूँ एदे आलू पतला पतला ही। मैं तोड़ के डाल देथों धनिया ला, काबर ना तेल म इहू हा धनिया गलही। तो संगवारी हो, मैं डाल देथों धनिया। तो संगवारी हो, एदे लाए हूँ नमक अउ हल्दी। तो संगवारी हो, एमा डालथों हल्दी हल्का से, अउ डालथों नमक। तो संगवारी हो, हमर डल गे नमक अउ हल्दी, अउ एला हमन ढक देथन थाली म। एला बर्तन साफ करके लाए संगवारी हो, अभी जमाए नहीं है, एला मैं रख दे हूँ बर्तन तसला म, तो पकन दे, तो बने रहो ब्लॉग म। तो संगवारी हो, मोर एदे सब्जी भुंजा गे, एमा डालथन भात। संगवारी हो, एदे एमा डालथन भात। तो संगवारी हो, ये ना, एला ढक देथन, भुंजान दे। तो संगवारी हो, काहे ना, रात के भात हमर घर बच गे रहिसे, अरुस अरुसी सूत गे रहिसे। तो संगवारी हो, ओ नहीं मन ना, नहीं खा रहिसे, शाम कन के खा रहिसे ना, तेने भात हा, मतलब रात को नहीं खा रहिसे, तो बचे रहिसे संगवारी हो, तेला मैं अभी एदे भात ला तलत हूँ। तो संगवारी हो, भात मोर भुजात हे, एहा ठंडा भात हे संगवारी हो, तो गरम होगे। अउ अभी के मोर चावल, तो मैं एदे पैना भरे हूँ। अउ संगवारी हो, मोर पैना एदे आगे, तो चलथन, एला फोर देथन। ए तरफ हे लोटा, अउ संगवारी हो, एमा हे मोर पानी, तो एला फोरथन। एदे मोर पैना फूट गे। अब ए तरफ रख देथों पैना। एमा डाल देथों, पानी कम हे तो संगवारी हो। अउ बनन दे हमर, एदे ढक देथन। अब चलथन, हमर भात ला खो देथन। तो संगवारी हो, हमर बघारे भात, एला हमन कहिथन बघारे भात एदे। तो संगवारी हो, हमर बघारे भात एदे बन गे। तो संगवारी हो, अभी बनाहा सब्जी मैं हा बंधा सब्जी, अउ एमा डाले हा आलू पौल के। एदे, एला धोए बर पानी मा डाल देना, काबर ना मिट्टी उट्टी चघ जथे संगवारी हो, तो पहले ना काट के पौल के ना एमा बोरे रहिबे ना, तो जन संगवारी हो, मस्त निकल जथे, कांकरी नहीं मतलब नहीं लगे। अउ एमा डालना संगवारी हो बटकर, काबर ना शाम कन लाइस हे हमर दीदी ना बटकर, तेला मैं रथिया ला मीसे रहे, वीडियो शूट नहीं करे संगवारी हो, काबर रात हो गे रिहिस ना, ओकर वजह से। तो डालहा सब्जी, तो बने के बाद देखा संगवारी हो आप मन ला, तो बने रहिहू ब्लॉग म। तो संगवारी हो, हमर सब्जी एदे बन गे। संगवारी हो, एमा डाल देथों धनिया। तो संगवारी हो, एदे बंधा के सब्जी बन गे, हमर बंधा के सब्जी संगवारी हो। तो एला ढाक देथन। अब सब्जी हमर तो बन गे। तो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू ब्लॉग म। तो संगवारी हो, अभी मैं दे सुबह, मतलब शाम के 5 बजे संगवारी हो, अउ मैं दे बूता करे रहे पानी बादर के ना लेके एकदम कैसे हो गई संगवारी हो। तो एदे ए चौरा मन ला लीपे हव आजे जस्ट सब्जी बनाए के बाद नहाए संगवारी, लीप धो ले हव मतलब, तब फिर नहाए लगे हव। अतका टाइम म मतलब नहाए संगवारी हो, एदे ए परसी ला लीपे हव और अंगना ला लीपे हव संगवारी हो। अउ लीपे के बाद ए अंगना मन ला लीपे हव, फिर यहाँ से लेके वहाँ तक पूरा लीपे हव। अउ लीपे के बाद फिर संगवारी हो नहाए धोए हव, नहाए धोए के सोए के बाद ना तो संगवारी हो अभी उठे हव, मतलब 4:30 बजे उठे हव संगवारी हो। और उठ के ना बर्तन उर्तन साफ करे हव, और बर्तन उर्तन साफ करके जस्ट आके तो संगवारी हो कपड़ा निहिटे हे, तो जात हव अभी मैं हा कपड़ा हेरे ला। तो संगवारी हो एदे ए तरफ सुखाथे मोर कपड़ा, दिन हा एकदम एदे अब सुखा गे हे। 12 बजे नहाए संगवारी हो आज एदे सब कोती लीपे के बाद। तो संगवारी हो चलथन एमन ला हेर देथन कपड़ा ला। तो संगवारी हो, हमर कपड़ा हिट गे, चलथन अब घर तरफ। तो संगवारी हो, बने रहू ब्लॉग म। तो संगवारी हो, हमन लेके आ गए घर में भी। एहा मोर रूम में संगवारी हो दे पड़े हे दे, चंचल सो हे। अभी सोए तेन उठे नहीं, मोर साथ में एके संग सोए रहिन त, अउ मैं उठ के दी। तो संगवारी हो, हमर रूम ह ना, ओ नहीं छबाए नहीं संगवारी हो दी, दिखत हा आप मन। ये दे, ओ तरफ टंगा ही मोर बेटी के पुतरी, ओकर बेटी, ओ मोर बेटी, ओकर बेटी टंगा ही। तो संगवारी हो, मैं बनात हूँ किचन में, अभी मढ़ा के गए हूँ चाय। तो संगवारी हो, मोर किचन अंधियार हे, आप मन ला लाइट नहीं संगवारी हो, अउ मैं मढ़ा हूँ तो चाय अभी। ए दे तरफ अभी डबके नहीं, सुनसुनात हे। तो संगवारी हो, अभी तो संगवारी हो, ब्लॉग ला एंड करथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, सपोर्ट करहो, नए हो तो सब्सक्राइब कर दहो जरूर, भुलाहा झन संगवारी हो।